तहने कनिक में नहीं करन कहू। तैं फिकर झन कर गुरुजी, हैं? ठेका दे देस ना, हो गे। ठेका देहूँ? कहाँ ठेका देहूँ जी? ते तो रोजी में कहे हस। त रोजी में देबे, त रोजी दे देबे। 1000 लागही एक झन के रोजी। तुमन ला अउ कुछु लागही जी कि मैं जाऊँ? कुछु नहीं लागे गुरुजी। ले ठीक हे, त फिर मैं जात हूँ, जल्दी काम ला करहू। गया। हो जाही गुरुजी, नहीं लागे। अउ देख ताक के करहू ना, ज्यादा खपरा झन फूटे। ते चिंता झन कर ना। ले चल, ठीक हे। ले जी, जल्दी जल्दी हाथ चलाओ, मैं कनिक आत हूँ। कहाँ जाबे छोड़ के? पिए बर जाही, अउ कहाँ जाही? अरे मैं पिए ला नहीं जाऊँ ना। बात तो सही है। त गुरुजी हव कहीं लागही किहिस, त खपरा अमरइया लागही नहीं कथे। अब खपरा अमरे लागही त कोन उतरही? बाय बाय। बैसाखु उतरही ना। मैं नहीं उतरों, मैं ले दे के चढ़े हूँ। ले भई गे, हगरू ला उतारहू। मैं तो उतरे नहीं सकों। अरे यार, मीटिंगेच करत रहू कि जल्दी काम करहू, हैं? एला करके वो फुदरू घर के घरो जाना हे। मैं नीचे नहीं उतरों। ते काम करे ला आए हस ना, जइसने काम कहूँ वइसने करे लगही। हगरू हर तो छानी चघे मिलही कहिके काम करे ला आए हे। ते काम ला सीखे आए हस कि छानी चघे बर आए हस? अब्बड़ घाम लागत बइहा, ले तुमन काम करत रहो, मैं एक्के कनिक आवत हूँ। चल दिस मंदवा गतर के पिए बर। मंद पिए गे हे, त काम कतका बेर करही? अरे, वो ठेकेदार हे, वो कति करा काम करही, हमी मन ला काम करे लगही। मैं तो चार झन करबो कहत रहेंव, इहाँ तीने झन हो गेन। तीन झन कहाँ के? दुए झन तो, ये हगरू ह का जानही? सीखे बर आए हे, बताए ल जान डारही। हाँ, एक घाव बता ना, ये खपरा ल कइसे राखना हे? मोला समझ नहीं आय यार, एको घाव देखे नहीं हस, हैं? मैं करत तेला देख ना, मोर मुड़ी में राखबे खपरा ला। त तोर मुड़ी में राखहूँ त पानी कति अंग जाही? हैं? मुड़ी में कहे त मुड़ी में राखबे का? बता दे ना एक घाव, ये नहीं जानत हे। मोर ला देख, अउ मैं जइसने राखत हूँ, वइसने राखत जा। हाँ, त एमे पानी कति जाही? खपरा ह कइसे रखात हे, देखत हस? कति जाही पानी ह? खाल्हे कोती जाही। काका, एला चेक करे नहीं लागे? खपरा ला उठाके सकबो तहन चेक करबो ना। कइसे चेक करबो? ओतका घलो नहीं जानस हगरू, पानी डाल के चेक करबो। त पानी लाय ल कोन जाही? अरे, तुंहर कचर कचर हो गिस होही, त काम करो, जल्दी चलो। त एला चेक करे बर पानी कोन लाने जाही? मैं त नहीं जाऊँ, मैं उतरे नहीं सकों। मैं इहाँ काम ला छोड़ के पानी लाने ल जाहूँ? त कइसे चेक करबो? ते इहाँ खड़ा होके सुसु कर देबे, तहन कति कोती जाही ते पता चल जाही। ए, हम नहीं करन, गुरुजी गारी दिही। त फिर काबर फालतू के बहस करत हो? चलो, जल्दी काम करो, चलो। मोला नहीं आत हे, मैं खपरा धरात जाहूँ। खपरा भर धरात जाबे, त ठेकेदार हर आधा रोजी दिही। ले ना काका, कतको दे, कहीं नहीं होय, सीखे ल तो आए हे। अरे, जल्दी जल्दी हाथ चलाओ, चलो, ठेकेदार आही तहन खिसियाही। काका, ओ दे आगे ठेकेदार। पता हे, अउ कहाँ गे रहिस तहू पता हे। स्प्राइट लाने गे रहिस हे, हमू ल दे ना। अबे, वो स्प्राइट नहीं होय, तोर पिए के लइक नहीं होय, जाने। मोर पिए के लइक नहीं होय, त काबर लाने हे? काबर लाने हे, तेला ठेकेदार ला पूछ। ओला हमर पिए बर लाने हस ना? बड़ा भारी पीबे, पिया दे ठेकेदार ला एक कन। हाँ, एक कन दे ना। अबे झन पी, मखना कस ढुलंग जाबे छानी ले। पिए ल नहीं दे त काबर लाने हे? एला बता दे ठेकेदार, काबर लाने हस? या, तुमन कइसे उहीच करा के उहीच करा अटके हो जी? हैं? कइसे दिखत नहीं तुंहर काम ह? एत करत तो हन गुरुजी। ये काय ठेकेदार, फेर शुरू होगे तोर? काय शुरू होगे कथस गुरुजी? एला तो चेक करे बर लाने हों। हाँ, मोला नी पियत बने कथे। अबे ते पीबे भी झन। त तैं काबर पीबे जी? हैं? वो तोर पिए बर थोड़ी होथे। उही ला पूछत गुरुजी अब्बड़ बेरा ले, काय करे बर हरे, काय करे बर हरे, अइसे कहिके। इहाँ एक तो लइका उइका मन ला काम करवाए लाने हस, हैं? अउ अइसने करबे जी ठेकेदार तैं ह? एला चेक करे बर लाने हों गुरुजी, एमन छांके सकही तहन छानी म ढारहूँ, कति कोती जाही तेला देखहूँ। तोर 17 ठन बहाना नहीं करना हे, हैं? सीधा अइसे काम नहीं करते जी, इही ल तोला पहिली चेताए रहेंव, अगर अइसने नहीं करबे तब फिर तोला काम करन दुहूँ अइसे करके। त पिए बर थोरे लाने हों गुरुजी, एला चेक करे बर लाने हों। बैगन। चेक करे बर ओकर लाने का जरूरत रहिस हे? अबे, त छानी ल चेक का मैं करहूँ? काका कहत रहिस हे, छानी ल छांक देखही तहन हगरू हा एमे सुसु करके देखही कहिके। अरे, कोई सुसु उसु नहीं करना हे भाई छानी में। देखे, गुरुजी सुसु करन नहीं दे कहिके मैं लाने हों चेक करे बर। बात तो सही है। अरे यार, जल्दी जल्दी हाथ चलाओ ना, हैं? एक तो सांझ के हवा गरे रथे, अउ घाम होही, तहने कनिक में नहीं करन कहू। तैं फिकर झन कर गुरुजी, हैं? ठेका दे देस ना, हो गे। ठेका देहूँ? कहाँ ठेका देहूँ जी? ते तो रोजी में कहे हस। बैगन। त रोजी में देबे, त रोजी दे देबे। 1000 लागही एक झन के रोजी। ते तो वहाँ सरकारी नौकरी वाला मन ले घलो जीत गे। 1000 हमला नहीं मिले, तोला कहाँ ले 1000 देबो? मैं तोला शुरू में केहेंव गुरुजी, हैं, मजदूर वजदूर नी मिलत हे भाई, महंगा पड़ही अइसे कहिके। अरे महंगा पड़ही केहे हस त 1000 कहिके बताए हस। अब देख गुरुजी, अभी भी टाइम हे भाई, करवाना हे त करवा, नी त फिर हमन दूसर कोती जाबो। कइसे बात करत देखत हस जी, हैं, आधा करके दूसर कोती जाही। ओला चढ़ गे हे गुरुजी, कहीं नी जाय ओहा, कोई करा ओकर काम नी हे, तोरेच काम ला करबो। मजबूरी हे तब तो बलाए हों रे भाई तुमन ला, हैं, अब मजबूरी के अइसने फायदा उठाहू। बाय बाय। तोला जे मन लागही दे देबे गुरुजी, हैं, रोजीच तो देबे ना। ए, ठेकेदार मैं हरों कि ठेकेदार तैं हरस, हैं, मैं बात करहूँ। अरे अब कराना तो हे यार, ले रोजीच तो लुहूँ ना, जइसने रोजी चलत हे ओकर ले डबल लुहूँ, अउ काय, चलो करो जाओ। गुरुजी मोला सांझ के अलग से देबे भाई। तोर संझा तो अभीच होगे ने, अउ सांझ के काय दूहूँ? ले जल्दी जल्दी करो, टाइम पास मत करो, चलो। बात तो सही है। भैया, महूँ ल पैसा दिही। अब गुरुजी घर सरम दान करे होबे त देखते हैं। तुमन एला काबर लाने हो जी, हैं? कोनो देखही त ओहा बाल मजदूर करात हे नी कहय मोला। ये कहाँ नानकुन हे गुरुजी, ए दिखे बर नानकुन हे गा, ए तो बाढ़ गे हे। अइसने लइका मन से काम मत करवाए कर भाई। काहीं नी होय गुरुजी। वाह, कइसे काहीं नी होही? हैं, इहाँ कानून बने हुए हे। कते कानून के बात करत हस गुरुजी? हैं? कोन कानून गा? जेन जइसने चलात हे, वइसने चलत हे। वाह, वइसने कइसे होही? कइसे नी होही कथस गुरुजी? हैं? हाँ, गुरुजी मन ला तो दो कौड़ी के कहि दिस। हाँ, सुनेस नहीं? अरे, हमन स्कूल वाला गुरुजी मन ला थोड़े किहिस हे, ओ यूट्यूब वाला गुरुजी मन ला किहिस हे। बात तो एकेच हे ना गुरुजी। कोन ल कहे? गुरुजी ल किहिस ना दो कौड़ी के। अरे का जानही यार ओहा, हैं? वहू तो कोनो गुरुजी करा पढ़िस होही, बड़ा आए हे दो कौड़ी के कहइया। ये पत्रकार मन के बड़ पावर रथे का गा? का निपोर पावर रही, पाँच के ला 25 बताथे भर अउ काय। त ओ न्यूज मन में बताथे ते सही नी रहय? अरे न्यूज मन में वही बताथे, जेला बताए बर केहे जाथे। तें ह बड़ा भारी जानथस, हैं? तोर काम ल त कर, कति कति गोठियाथस। कइसे नी जानथों गुरुजी, हैं? अब तें गुरुजी अस मतलब मिहिच जानहूँ कबे का? मैं ह जानहूँ नी कहत हों रे ददा, अउ पत्रकार के बारे में गोठियाथस तेन ला कहत हों। त ओमन का सही न्यूज बताथे कथस गुरुजी? अरे ओमन ला जइसने केहे जाथे वइसने बोलथे जी, जाने? भारी ज्ञान रखथस जी तें ह। हाँ, त अइसने कथस गुरुजी, परीक्षा नी देवाय गा, नहीं त महूँ गुरुजी रहितेंव। मनहा गुरुजी रहितेव का? तहाँ लइका मन मनहा गुरुजी, मनहा गुरुजी कतिस। अबे त गुरुजी बनतेंव त थोड़े पीतेंव मैं ह। ले चल ठीक हे गा, जल्दी काम ला करो। वाह, हंसथस गुरुजी तें। गया। महूँ जानथों गुरुजी। हव गा, तहूँ जानथस। ले, चलो काम करो, चलो। तें तो मिहिच जानथों कस करथस गुरुजी। मैं नी कहत हों जी, मिहिच जानथों कहिके, तहूँ जानथस रे भाई। मोर एक ठन सवाल के जवाब दे दे गुरुजी, तहन मैं मान जाहूँ। एकरा कति करा सवाल जवाब करबे यार, काम कर चल। नहीं जानों कह देना भाई। मोला पूछ, मैं बताहूँ। अबे तें काम कर ना, मैं गुरुजी ल पूछत हों। ले पूछ। गुरुजी मोला ये बता, हिंदी ला इंग्लिश में काय कथे? हिंदी ला इंग्लिश में काय कथे? हिंदी कथे, अउ काय कही? गलत। हिंदी ला हिंदी कबे तब तो हिंदी होगे। हिंदी ला अंग्रेजी में बोल ना भाई, काय कही? अरे हिंदी के लिए अंग्रेजी में कोई शब्द नहीं है जी। अइसने कइसे होही गुरुजी? कइसे नी रही? हिंदी ल काय कही? ठेकेदार, तें जाय कर ले, ए, बइठ के चकोर झन। बता ना गुरुजी, हैं? जइसे सेव ला एप्पल कथे, आमा ला मैंगो कथे, त हिंदी ला इंग्लिश में काय कही बता? तें पी डरे हस निपोर, अउ उतरही तहन आबे बताहूँ। एमे पिए के बात कहाँ ले आगे जी, हैं? बता ना। हाँ गुरुजी, आज तक हमू मन नी सोचन, हिंदी ला इंग्लिश में काय कथे? अरे तुमन का टाइम पास मत करो तो, चल जल्दी काम कर चल। अरे यार तुमन काम करो ना, मैं तो गुरुजी ला पूछत हों। अरे मेरे बाप, हिंदी के लिए अंग्रेजी में कोई और शब्द नहीं है जी, हिंदी ला हिंदीच कथे। वइसने कइसे कही गुरुजी? काय कथे तें जानथस? अरे फेर ओकर डहन ध्यान दे, तोला काम कर केहेंव ना। ले न बता गुरुजी। काय बताऊं? हिंदी ला अंग्रेजी में काय कथे तेन ला बता ना गा। बैगन। कइसे समझाओं तोला मैं हा? ले छाड़ गुरुजी, नहीं जानत हस त। तें जानथस बड़ भारी, तें बता तो चल। मैं जानथों ना, तब तो मैं पूछत हों। ले बता तो काय कथे? फिर ओकर कोती ध्यान देव ना। गुरुजी, मोला एक बात आज तक समझ नहीं आइस। अब अतका ज्ञानी आदमी ल काय बात समझ नहीं आइस भाई? लइका ला पैम्पर पहिनाथन तेमे सुसु लीक नहीं होय, अउ इहाँ सब पेपर मन कइसे लीक हो जाथे? अब कइसे लीक होथे, कोन लीक करथे, तेला सब जानत हे, कहय कोनो नहीं। काबर कोनो कुछ नहीं कहय गुरुजी? ये सब सिस्टम हे गा। जांच करे के मांग करत रहिसे, काय होइस हे? आगी धरा दिस सबो ला। बाय बाय। अरे मैं कहत हों ना सिस्टम हे अइसे कहिके। का पेपर ह लीक नी होय हे साले ल गा? अरे वो तोर समस्या नी होने ठेकेदार। बस, अइसने बोल बोल के तो ये हालत होत हे देश के। जा तिही प्रधानमंत्री बन जा, जा। अबे मोला प्रधानमंत्री बनाही, सही में सुधार दूं देश ला। अरे पहली तिही तो सुधर, तहन देश ला सुधारबे। तोला तो एक ठन सवाल पूछेंव, तेला नी बताए गुरुजी। ये हा उकरेच पीछू पड़े हे यार, कंझट कर डारिस। ले ते बता, हिंदी ला इंग्लिश में काय कथे? हाँ, ले बता ना। हाँ, बता तो। ले, अब तोर भुलका मुंदाइस, बता चल। हे मोर काबर भुलका मुंदाही, हैं? मैं जानथों ना। अरे जानथस त बता ना जी। हिंदी ला इंग्लिश में। हिंदी ला इंग्लिश में? ले न बता, काय कथे? हिंदी ला इंग्लिश में कथे हिंडी। अरे बचा ले! अरे, अरे, देख ये कौन को?